हमारा कॉल लगावत रहे कुंवर जी के गाड़ी में। अब एक जना फोन लगौले हैं जी कुंवर जी के गाड़ी में, अब कहते रहे हाड़ी में। छी छी बाड़ा सब भाईवा ये सब हमारे लंगड़ भैया के बोल रहा है, कहाँ ले सीख ले बोलो गाड़ी में आड़ी में हाड़ी में। ई सब स्टेपनी ब्यास है। छोड़ दे छोड़ दो, एमे कुछ बाना वो खत्म हो गए तो खत्मे बड़ा एमे कुछ बाना स्टेपनी ब्यास है वैसे ही को ना खाली हमें सकाए कहते रहे हेलो उहे भाई जो बनिया काम भाषा करो। हमारे क्षेत्र के नाम जानता रहा नहीं जानता जान ले। सिमरी प्रखंड पूर्वी क्षेत्र हमारा 11 नंबर वार्ड। हाँ पूछा कहाँ से कहाँ तक है? कहाँ से कहाँ तक पड़ेला? कृष्णापुर हमसे नीचे जो गांव बा कठार बलबतरा के मठिया छोटकी कठार बड़की कठार छोटका दिया बड़का दिया छोटका ढकाइच बड़का ढकाइच भरत पांव चौकिया धरहरा ठीक ना लेवाड़ पर वजह से गंगा नदी जी के पार कर जाए। काजीपुर चकनी रामधनपुर छोटका दुरासन बड़का दुरासन खरहटाड़ सिंहनपुरा बड़का सिंहनपुरा नगरपुरा महरौली निमौआ दुबौली एकवना रजौली जलालपुर आ खड़े गांव डुमरी हमरे याद में मुखहरी। ये हम कहनी है जी एगो अगर कच्ची सड़क एगो गढ़ा हमारा क्षेत्र भर में देखा दो एगो गढ़ा ताकि दिन से हम चुनाव ना लड़ो कहीं जीवन में हमारा क्षेत्र में एगो रोड पर गढ़ा ना मिली। भोजपुर से नीचे जाई कृष्णापुर से नीचे जाई दुरासन से नीचे जाई रामधनपुर में जाई काजीपुर में जाई खरहटान में जाई एकावना में जाई कहीं ना मिली। आ जिला परिषद के फंड भैया जेकर लगे पैसे नहीं खूब काम का करे सरपंच साहब रोवन जानता नहीं 2 करोड़ के काम करा चुकल बने बाकी पैसा मिले में 2-4 महीना टाइम लागेला। तो गौनैया के पैसा तार लोग के लेले बनी तो कमाओ करा के फिर 2-4 महीना में मिल जाला फिर ओकरा के भजाली हिले। अभी पोखरा के काम लागल बा देखबा अभी पोखरा बनवाले बनी तौन कठार में और देखाओ तनी बाकी ना देखाई था वही में ले जाके बुड़ाई। अच्छा भाड़ संग पादना त बखरा से बाज आइला एगो चुमा ले ले दे देबू तो 1 महीना खाई। हाँ आज प्रोग्राम के आयोजक मंडल रात भर रुपया लुटाते रह गए बार बार प्रणाम गौलर ले चुमा वाला गौलर ले चलो जवाब ले ला खियारा का कोई आदत के अपना पाइप चले जाए ना पिंकी बड़ी बाउर आदत खराब बहुत आदत खराब आदत जीव संगे दाल घी संगे। हाँ 10 बरिस 40 बरिस छूटे लला अरे का कोई आदत के अपना पाई कले जाई ना बा बड़ो एगो आओ एगो चुमा दे दो 1 महीना खाई ना। सुना कहा एगो तू चुमा लेबा तनी अपन मुंह देखा ना एना में बहुत परेशान करता रह तू भइल बड़ा तू है छिछलोल ना भगवाई जाले आइल बड़ा चुमा ले भागा आइल बड़ा चुमा ले अपन मुंह अपन थुथुन नहीं खत देखत कैसन ले ढेर बाउर बका का कहिया मत कर अपना पाइप तो ले जाई ना एगो चुमा दे दे